अरे भीड़ पड़ी में रिश्तेदार का काम आया करे बेटा। तो कै बार भीड़ पड़ेगी इनकी, हर चौथा दिन भीड़ पड़ी रह है। अर रही बात, बिराणा गू म्हारे पै कोन पाल्या जा, कै तो इसने भेज दिए आड़े तै, ना तो फिर बाबू देख ठीक नहीं रहेगी। बिराणा गू कोन्या, मेरी बेबे की छोरी सै, भाणजी लागे है मेरी। अच्छा। हाँ। तो कान खोल के एक बात सुन ले, मेरी माँ मरया पाछे या जमीन अर मकान म्हारे नाम सै, जो दो टूक खाणे हैं ना तो आराम तै खा ले, नहीं खेत में पड़ा रहा कर अपने। बहुत बढ़िया कहन लग रहा बेटा, किसे ने सही कही है, बुढ़ापे में बाप बाळकां के ऊपर बोझ हो जाया करे। आज तो हमने साबित कर दिया। ना रोटी बनाई गई ना कुछ, एडमिशन करवाने जा गए ये, इनके करवा दो एडमिशन। ये लांडे से कपड़े पहर के खड़े हो गए और ये संस्कार दे रखे इसकी माँ ने इसे ही। जे माँ किमे संस्कार देंदी ना, तो या चीज सिखांदी कि बेटा तेरी उम्र हो ली, ब्याह ब्याह के तन्ने अगले के घर घाल दे, लेकिन ना, तेरी माँ ने तो आड़े घालनी थी तू। भाभी, मेरे पापा बीमार रहे हैं, इस खातर छोड़ गई। तेरा बाप मरता क्यों नहीं वो? भाभी, न्यू क्यों बोले है? और क्यूकर बोलूं? देख ली भाई, ना लकोवे। इब नाटकी गई थी अर जाते ही साथ पाछा भी ना फेरया, इतनी देर में फेर ला ली। ए, बेरा है ना, थोड़ा भी खाली होऊं सूं ना, जी गोज में हाथ देने का कर जा सै अर बीड़ी काढने का कर जा सै। इन्ने तोड़ के धर दे भाई, जी ले। भाभी तो चली गई, अर तै भी न्यूए चल्या जागा। अर मेरा के हाल फिर, मैं बड़ने भी तरसूंगी। न्यू मरांगे तो मराएंगे। हाँ, वो ना बस। छुटती आदत, भूंडी बन रही सै यार। ठीक है भाई। और तू कित की तैयारी पकड़ रही सै? मैं मत जाऊंगी भाई। क्यों? कई दिन हो गए, घर भी संभालना जरूरी है ना। तन्ने बेरा ना फिर वो घर तै काढ देगा, न्यू कह देगा बस। तन्ने तो भाई भाई का घर दिखा है, तन्ने अपना घर तो दिखा ही कोनी। एक हफ्ता सारा होया तन्ने? हाँ, एक हफ्ता है, तन्ने लागे एक हफ्ता। 15 दिन हो गए मन्ने आई ने, अर तू ना कहे मन्ने जाण की, जाणा तो पड़ेगा भाई, फोन पे फोन आवे सै। तो 5-10 दिन और डट जा, मेरा भी जी लाग रहा था, बटे उधर मैं फोन कर दूंगा, मान जाएगा मेरी। भाई, फोन तो न्यू आवे सै ना, ना तो रोटियां ही सल्ला बैठ रही। सवेरे जा सै, जिद टिंगरी पे उठ्या ना जा, तन्ने बेरा ही सै, बाळक पे काम ना बण्या करे सवेरे उठ के। तुम तो खामखा दुखी हो रहे सो, उस छोरी ने आड़े भेज दो ना। हाँ। आड़े एडमिशन करवा दूंगा, आड़े पढ़ लेगी। बावळा सै के, दो दो बहू सै भाई, ना पार पड़े। छोरी तो कोन्या घर ने। हाँ, या बात तो ठीक सै, कोई ठेसवा बाळक भी हो जाएगा। अर थारे भी बीच में वाही बात सै, बार बार में बाहर भीतर का आदमी आवे तो के देखे भाई, नहीं तो है ना। बढ़िया पढ़ लिख लेगी, अपने पायां पे खड़ी हो जाएगी, काल रिश्ता भी करांगे तब बहुत बढ़िया रिश्ता मिल जाएंगे नौकरी वाले। तो या बात क्यों ना समझती? भाई, या बात तो ठीक कही सै, फिर न्यू सै, तेरे जीजे तै बात करूंगी, उसका भी तो जी कोन धापे भाई, टेम माड़ी आ रही सै, आड़े भेज देगा ना तो उसका आड़े बैठा रहेगा दिमाग। लाग जाएगा जी भी। अर आड़े तन्ने बेरा सै क्या चीज की चिंता, तन्ने करण की जरूरत सै कोन्या। भाई, एक चीज की कमी सै, देख, वा तो पूरी हो कोनी, भाभी आली ही सै। वा बस देखते हरी हो जाया करती आदमी ने। अरे भाई, इब तो भीतर बड़न के भी चोर सै। क्यों? चोर क्यों सै? क्यों के? तेरा भाई रह यार, मैं मर गया? अरे जिब्बे तो कहूँ हूँ, ना पिया कर तू ये बीड़ी, इबे भाई चाहिए मन्ने। ए, कोन्या पीऊँ आज पाछे, बस, इब राजी? हाँ, इब राजी। खुश रहा कर, तन्ने बेरा तेरी आँख्यां में पाणी ना देख सकता मैं। हाँ, बेरा मन्ने तू आँख्यां में पाणी ना देख सकता। इब जाती साथ फेर लगा लेगा टिमलन। कोन्या पीऊँ जब। खा मेरे सिर की कसम। अच्छा तो, कोन्या पीता, बस। ठीक सै। अरे, वो तन्ने पैसा की कही थी ना, मैंने खाते में 50,000 रुपये करवा दिए सै। इतने के के करूंगी भाई मैं? एक भाण सै मेरी, अर तेरे खातर ना करूंगा तो किसके खातर करूंगा? भगवान की दया तै देह भरी सै म्हारी। हाँ, ठीक सै भाई, फिर वो कहा करे, भाण लेण देण की भूखी कोनी, भाण तो एक भाई के प्यार की भूखी है, और किमे ना चाहिए भाई मन्ने। मत रोया ना कर, हैं? अरे देख लेना बात करके सही में, 2-4 दिन और डट जा। ना भाई, इब तो न्यू करूँ, मैं जाऊँ सूं। अरे उसने छोड़ण आऊंगी छोरी ने, फिर तावली गेड़ा मार लूंगी, है ना? अर देख, ठीक रहिए, और जैसी किसी कोई बात हो ना, तो मेरे धोरै तुरंत फोन कर दिए, मैं 1 मिनट में खांच दूंगी बहुआं ने। मेरा के बिगड़े सै? ना भाई, बिगड़े क्यों कोनी, टेम पर रोटी टुक्का ना मिलेगा तो भाई बीमार पड़ जाएगा, डॉक्टरां के घर हो जाएंगे, कौन संभालेगा तन्ने? मन्ने के पोणी ना आंती। हाँ, बस। अपनी दो रोटी का तड़के या और खुआ देते लोगां पे, अक बहू मरती है, अजे रोटी आप पोण लग गया। चल ठीक सै, तैयारी कर ले, तन्ने बस पे छोड़ आऊंगा। ठीक सै तो भाई, चल तो फिर। बेटा, जाऊं तो सूं भीतर पाटै। फिर रोण लगी ना। चल, आ जा। सही हो गया, कटगी रांद। 15 दिन हो गए थे, जमा छाती पे छड़ा हो रहा था। ठीक सै, बढ़िया होया, चली गई। अपने घर भी खाण नै कोनी मिलदा होगा उसनै इतना, जितना उरै। कदे यो बणा दे, कदे यो बणा दे, खून पी कर राखै थी म्हारा। बैठी बैठी नै ऑर्डर जमाणा आ रहा था। आच्छे धोए धुआए कपड़े लत्ते मिलै थे, आच्छा खाट पे बैठी नै ठोकण नै मिलै था भीतर रा, उन्नै के जरूरत थी जाण की? ए जीजी, आगे किमे है कोनी नै, ज्यां तो उरै आके दिखावै भुक्कड़पणा। 15,000। ए बाबू नै सिर पे चढ़ा राखी है। 15,000 की लात लागी मेरै। लगेगी। क्यां तै? कपड़ा लत्ता सब किमे दुआया है। तो जेठ जी, तम भी तो ऊपर होकै चालो हो। दो तीन सूट दुआ कर अपणा कह देते चलती बण। इस दिन कही थी मन्नै, मखा घर तै दे द्यूंगी मैं, रहण दे ना डंडाई करावै, पर इसनै भी तो बड्डम के झंडे बंधवाण में घणा शौक है नै। अगली मान ना जद नै। क्यों? तमनै तो कह दी थी, न्यू बोली मन्नै बाजार में लेके चाल। बाजार में लेके चाल नै, इनको बुआ ब्याह दी थी आधी, ठीक है? मेरे बाप नै कर दिया थारा, अर हम करांगे अपणी बाहणां का। हाँ। आगी समझ में? ठेका ना ले राख्या। वो बाबू भी कोनी मानता म्हारी। बाबू भी ना मानता। बाबू नै तो 2000 रुपये पिलसण की देणी होवै है, उसकै पाछै राम राम। वो 2000 में चाहे तो उसके सूट दुआ द्यो अर चाहे उसका सहारा ला ल्यो। ए जीजी, गलती तो सारी बाबू की है। जे बाबू उसनै घर में बुलाणा छोड़ दे ना, तो ये फालतू का सांग कोनी होवै। ए, वो बुढ़ड़ा ए कोनी किसे दिन का, ना तो यो आप मरदा अर ना इसकी रांद कटदी। या भी चौथे दिन धरै है सिर पै तिगड़ी अर आज ये हुए। बेरा नी के बहू बेट्यां नै जमाए भार्या हो रही है। छोड़ो ना जेठ जी, मैं न्यू कहूँ थी एक बार उसनै अपणे देवर नै दवाई दुआ ल्याण दे जाकै। ठीक सै, जाऊं, वो तो दवाई दुआ के ल्याणी पड़ेगी। इब न्यू बता दे, खाण में के बणाऊं? किम्मे बणा ले। ए बेबे, घिया पड़े होंगे, चल बेसन घोल ले, कोफ्ते बणा ल्यांगे, अर तू चून गूंद लिए। ठीक सै। जा इब, बणा ले, उसका हाथ बटा दे किमे। हाथ कोनी बटवाणा, हम तो म्हारा घर का आप साम ल्यांगे, हमनै कुकर बणाणा अर कुकर खाणा, ठीक सै? अर छोरे की पर्ची कटवा के ना, अर उसनै दवाई दुआ ल्या। ठीक सै, दुआ। हाँ, इब तो दवाई दुआ नी विचार। सै कड़ै वो? ओ बाहर बैठे बटेऊ। ठीक सै। बस। हाँ भाई। हाँ। अड़ै बैठे बैठे पार पड़ जाएगी। चाल तन्नै दवाई दुआ ल्याऊं। हो जाऊंगा न्यूए ठीक, इब तो किमे नहीं। हाँ, हो जाएगा, बेरा मन जिसा। दवाई दुआ ल्याऊंगा, अर आंदा चाल खेत में बैठ जाइए, तेरा मन और सा हो जाएगा। क्या ना, काल मन्नै वो नीम का पेड़ के पत्ते मंगा के और उसका रगड़वाया के वो रस सा पी लिया था, इब थोड़ा सा ठीक लाग्गै, हो जाएगा फर्क। ओ मेरा भाई, इन देसी नुस्ख्यां में ना बड़ै, ये भगवान नै मेडिकल न्यू ही कोनी बणाए, समझ्या? चाल मेरे गेली, खेत में बैठ जाइए तू तो, मैं पाणी लगा ल्यूंगा और धानां की प्योद भी देखणी है, जामी है कि ना। ना ठीक सै, या ठीक मानी, अब खेत में चाल पड़ांगे, न्यू है थोड़ा और सा जी भी हो जाएगा, बैठे बैठे तो ऊं भी कोनी ठीक लगदा। अर रोटी पाणी टेम पै खा लिया कर भाई, तन्नै बुला के ल्याओ जब तू रोटी आई पूछ, न्यू कह मैं खाऊंगा, नहीं खाऊंगा, तेरा कोनी बेरा पड़ता, तेरी भाभी रोले करै थी। के बताऊं, बुखार में नी, जमा ए किमे अच्छा ही कोनी लगदा, सारी चीजां में तो बांस ही आवै है। लिकाड़ा लिकड़ रहा है पित्तर तेरै, समझ्या? के बेरा के आग लागगी। तू खड़ा हो, चल, चल। चल। आजा, चल आजा। खेत में आणा जरूरी था के थमनै? थमनै न्यू बेरा था ना मैं आ जाऊंगी। खेत बिना काम कोनी चालै। हाँ, मन्नै बेरा खेत बिना काम ना चालै, तो न्यू भी देख लिया कर, तेरी आसंग कोनी। आसंग कोनी, खेती तो करनी ही पड़ेगी, कौन संभालेगा? अच्छा, इसे बात की खातर मेरे भाई नै कही सै एक काम की। हाँ। अक है ना, पूजा नै बेबे आड़ै छोड़ जा। मैं क्यां तै भाई? बोल्या बेरा सै, जीजा बीमार रहवै सै। हाँ। अर कौन इसका खर्चा ठावैगा पढ़ाई का? मैं पढ़ा दूंगा, तन्नै कोई टेंशन कोनी। देख। माँ, मन्नै नाटी थी बाबू तै, अक ना आवै खेत में, फिर भी धक्का तै आ गया, मान्या कोनी। बेरा बेबे मन्नै, कोनी मान्या यो। आऊं थी। हाँ, तो एकली भी क्यूकर आण दे तन्नै? बेरा सै टेम कितना माड़ा चल रहा है, खाट में जरूर पड़्या सै, सोच इसनै सारी सै। अच्छा, फिर के वो दवाई खत्म होगी, सै चल रही है? दवाई चल रही है। तो फिर कोई ना, 2 दिन की देख ले, फिर धूल माटी का काम करया है, आंदी होगी ना खांसी पे। आवै है। आवै सै। ज्यादा हो रही। अरे फिर क्यूकर फूल रहा सै, ये बीमारी तै फूल गया। हाँ। हाँ, यही बात है, माननी कोनी, मर जाएगा एक दिन, हमनै रेत में रुला जाएगा। जो थामनै ठीक करे लागे वो कर लो, तेरी सलाह है भेज दे, मैं कुछ मैं तो न्यू ए कहूँ सूं, भाभी तो सै कोनी। हाँ। और वो बहू बहू सै, क्यों बहू तो वह सै, अक उनके बीच में काम बताने वाली हो जाएगी, ठेस वा हो जाएगी, और के होया करे, कर लेंगी मैं। और इसका वाई बात सै, मोह पड़ जाएगा तो ब्याह भी ओड़ै भाई दे देगा, अपनी ब्याहणी भी ना पड़ेगी, ठीक सै ना? ठीक है, मेरे पै काम धंधा तो बणता। तो काम धंधा भी कोनी बणै, अर फेर क्यों गेड़ा मारण का हूँ। चाल तो इब घर नै, अर मन्नै कह दी सै, कित्ते ना लिकड़्या कर, ले सर चाल पड़ै सै उड़ण नै ठा के नै। यो घर तो भंडार घर खोल राख्या जणै, कोई भी मुंह ठा के आ जा है। के बात होगी स्याणी, आपे आप के बोलण लाग रही? के बात होंदी, वा बुआ अपणी छोरी भेजण नै कह है। छोरी नै? हाँ, न्यू कहै उरी पढ़ेगी, उरी लिखेगी वा इब जा। क्यों? अरे, जमा ये तो धर्मशाला समझ ली, कोई आवै, कोई रह जे, बुआ आवै, खुद 15-15 दिन रुक जे, चल किमे बात नहीं। ये बालक भी आवैंगे? बालक आवैगे, मैं एक दो दिन वास्ते कोनी आ, 4 साल का कोर्स है उसका, ठीक? अर एक बात बताओ, जे सारी कमाई उसके ऊपर लागेगी, तो अपणे घर नै के बचेगा? किमे कोनी बचे। के बचा थारे, कड़ै बचण दे थे? फेर बाबू नै कही कोनी के किमे? बाबू के कहता? बाबू नै तो कह दी फोन पै, ठीक सै, भेज दिए छोरी नै, हम अपणा आप खर्चा ठा लेंगे। हाँ, वाए बात है, बाबू नै तो ठाणा कोनी, ठाणा तो आपां नै ही है। न्यू कोनी देखते भाई, इनके भी तड़के वो आना शाना होगा और सौ खर्चे, उनकी भी पढ़ाई लिखाई, के कोनी लगता? या चीज तेरा बाबू तो कोनी सोचता। मेरा तो ऐसा जी करै है तेरे बूढ़ा नै मैं बाहर बगाऊं घर तै। ना, न्यू तो क्यों बोलै है, बाबू सै आखिर में। फेर न्यू है, बाबू नै सोचणी चाहिए अक भाई इनके भी है खर्चे सौ ढाल के, कहणी चाहिए। ले, मैं करूंगा बाबू तै बात बाकी। कर लियो बात, देखी जागी के होगा के नहीं। लेकिन देख, मैं तो साफ नाट जाऊंगा। नाटणा ही पड़ेगा, जे हामी भरोगे तो फेर दिखै कोनी के इस साइड, घर कोनी बसाणा तमनै। अपणा बस की बात कोनी इतने फालतू के खर्चे उठाणे। फालतू के खर्चे सै, कदे कॉलेज का, कदे किम्मे, कदे किम्मे, बिना बात के आड़ै तो दिमाग खराब करके धर रख्या म्हारा। ओ भाई, डिम्पल के कह है? हाथ ला गया। ठीक सै भी, आपां नै के ठेका ठा रख्या है? हाँ, किसे नै ठेका कोनी ठा रख्या, बताण लाग रही हूँ। किमे कह दूंगा बाबू नै, मगनी सो मनावे। ना तो पढ़ाई का किमे देण का कोई वो, ना किमे, जो हाँ भर दी ना, फेर बताऊंगी आप तै। संभल के रहिए, तेरी भाभी का काम सै, अर कहणा नै ना नाटिए, चाहे किमे भी कहो, सारा काम कर दिए, अच्छा? ठीक सै। अर तेरे मामा तै ना राजी राजी रहिए। ठीक। देखो या तेरा मामा, स्यामी देखै बाट। भाई, भाई। अरे अनीता। हाँ भाई। ठीक सै? हाँ, ठीक हूँ भाई। जींदी रह। राम राम बेटा। हाँ, ये? हाँ। या तो घणी माड़ी कर रखी सै तन्नै, किमे खाणा खातर दिया कर ना देती। भाई, खाण नै कित तै देऊं थी, तेरे जीजा की दवाई ए पुग्गै सै। अर इब तो है ना, उस दिन गई ना मैं उरै तै रे, उस दिन देख गई जिद। हाँ। खेत में जा रहा था, हाँ। सांस उठ गया, फेर डॉक्टर कै लेके गई, दवाई दुवाई। कह थी छोरी न्यू बोली, माँ, मैं तो घणी नाटी थी, मान्या तो कोनी। कोनी मान्या, मखा घणा नकटा आदमी सै, छाती फूक। करड़ी बीमारी पड़गी थारे पाछै। देखी जागी भाई, किस बळे ऊंट बैठेगा। अच्छा, न्यू बता, बटेऊ मान गया? हाँ, फेर न्यू मान्या सै, न्यू बोल्या कोई बात कोनी, जै साला यही बात कह सै ना, तो पढ़ा लेगा, मैं राजी सूं। क्यों आधी हाण बीमार चालूं सूं, अर मेरा कोई भरोसा भी कोनी। मखा ठीक सै। हौला हौला क्यों बोलण लाग रही सै? भगवान उसका उम्र लगावै। मन्नै तो या न्यू बुलाई सै, आड़ै अपणा पढ़ना सै आड़ै, बढ़िया कॉलेज में एडमिशन करवाऊंगा, ठीक सै ना? अपणे राह सर आइए, राह सर जाइए। अर किमे भी बात हो, कोई किमे कहे, तो मैं बैठ्या सूं आड़ै, ठीक सै? हाँ। अच्छा, इब न्यू कर, तेरी भाभी धोरै जा, our new कह मेरी माँ आ री सै, बढ़िया सी चाय बणा ल्या। जा, बुला के ल्या उननै। ले झोला ले जा। अर बैग ले जा तेरा। ऊपर आला कमरा सै, वो खाली करवा लिए। और भाई, खेतर पाणी ठीक हो रही होगी ना? एक कड़ै ठीक हो रही सै, इब की मींह ऐसा आ गया, करड़ा काम कर रख्या है, सारे किल्ले डूब गए। अरे मींह की ना कहंदी, बहू टेम पर टूक दे सै के कोन देंदी? मैंने सोचा तू खेती की बूझण लाग रही। अरे खेती का तो लागो है, मन्नै बेरा सै जिसी सै, मन्नै मेरा भाई ठीक रहणा चाहिए भाई। भाई का गेला खेती सै। बुढ़ापे में के करणा हो सै? दो रोटी खाणी हो सै, ये मिल जा सै। मैं तो आंदे आंदे देखी, चाचा का फसल तो बहुत सुथरी लाग रही सै, उसका तो बहुत करम जोर कर रहा है भाई। सारी संभाल की बात हो जा सै। हाँ, या बात संभाल ले सै। और उनका बहू भी कामल सै। हाँ। अपणा आली खेत में जा सै, कोन जांदी। कदे भी ना जा। जिब्बे तो वो खेती तो बतावै सै, किसा खुबात हो सै। देख कितना घास चढ़ रहा था, आंदे आंदे मैं तो देख्या जमाए, मखा देखा ना। इन अपणे भतीजा नै भी समझा जाया करे। 24 घंटा घर में बड़े रह सै, ना किमे काम करते, खेत की कहूँ सूं, तब एकला ही जाणा पड़े सै मन्नै उड़ै। अच्छा रे भाई, कह के जाऊंगी मेरे ले भतीजा नै, न्यू के देखा सै, प्यारा बहुत लागे सै मन्नै। भाई, जान भरोसा है मेरी तेरे पे। न्यू तो मन्नै बेरा सै बेबे, मेरी बहुत सोच करे सै तू। अच्छा रे भाई, क्यों हो तेरा किमे? ओ मेरे दुश्मनां के, तेरा तो कांटा भी नहीं लागणा चाहिए। ए, तेरा यो ही प्यार प्रेम सै बस। अच्छा, ठीक सै तो, अड़ बाहर के करेंगे वे? मैं दो घड़ी बतला भी लूँ बुआ तै। इसे न्यू कह दूंगी ना तो भाई भाई का ढूंगा लाके बैठी रह सै बाण तो। ठीक सै। और उन भतीजा ने भी समझा दूंगी और बहुआं ने भी। हाँ, बस। हाँ, आराम तै रहिए। मैं और कड़े भाज के जाऊँ सूं, आड़े सूं, आराम तै रहना सै। ए बेबे, इन्हें भी कुहा दे ना ठा के। पाँच छह हैं। दिखाण दे कोई कबाड़ी, डिगाणे पड़ेंगे। के डिगाण? नमस्ते। नमस्ते भाभी। नमस्ते। तू किसके गेल आगी? किसके गेल के भाभी, माँ आई है लेके ना। वो रो ले, आ ले। पाछे ले आना। हाँ, ये। खुशी ना हुई हमने? थमने देख कर हमने खुशी हो जा, इसा कदी हो सके है? बहुत खुशी हुई। तम एक बार नू बता दियो मने, थारा अनाज सामड़ रहा है के? भाभी, ऐसा क्यों बोलो हो? तेरा बाप इब तक भी किम्मे कोनी करदा के? ए, ममता, मैं तो सारे बेटी के नाम से वो करती आई सूं। ममता, रजनी माँ कित गई? सारे घर में देख आई, किते कोनी पाई बेटी। कुआं में पड़गी, बाठे बांध के गल पड़ जे। ऐ, के हो गया है बेटा? किम्मे ना होया। हाँ, इतना घास चढ़ रहा सै अपने। तो काट दे। हाय बेटी, काट दूंगी इसी के पास। ले आई, दाती लेके आ जा भाज के। उरे डेरा बसाओगे के? तभी तन्नू बता दो हमने। उरे टेंट गड़वा दे, एक काम करो, था छप्पर बनवा दे, उरे रह लियो। बहू, किसी बात करा राम रमी, पायां में धोक खाणी तो गई घुसड़ में। ए बस टिक जा, अच्छी धोक खाओ तेरी, तीसरे दिन तो मुंह ठाएगा तू आ जा है। रजनी, किसी बात करे बेटा, मेरा भाई अजय नू बोले हाँ, अक बेबे बहुआं धोरै कोई कोनी, तू छोरी नै आड़े छोड़ जा, मैं एडमिशन करवा दूंगा और मैं आड़े ही पढ़ा दूंगा उसने। तो मैं जिब ले आई थी इसने। बाबू तो बोलेगा ही, उसने थोड़ी बेरा कड़े तै पीसे आ रहे कड़े तै नहीं, वो तो नू सोचा हराम की कमाई आ रही है, पेडे के पीसे लग रहे, लियाओ तोड़ के। मम्मी, मम्मी, मैं उड़े खेलने जाऊँ। बुआ राम राम। आज तो एक चीज दिखाऊंगी बुआ का। सही सै, यो ही होना बाकी रह रहा था। बेटी, हमने बहुत बड़ा गलत काम करया है। इस छोरी बाबत हमने मेरा माजना मारया है। तो इतनी अक्कल तो बुआ तन्ने होनी चाहिए, हैं? तू बराबर की सुवासण छोरी नै आगी नै लेके नै, बड़ा उरे रह लेगी, के बात? म्हारे खेलण खाण के दिन सै, अक इसने छाती पे धर के बैठ जा हम। इबे 15 दिन पहले गई थी तू, हैं? 15-20 हजार रुपए पे हाथ फेर गई थी। थोड़ा था के, तन्ने इस बात का कोनी बेरा के जमीन our you घर म्हारे नाम सै। म्हारा जी करेगा तो हम उसमें तो इतना सा देवेंगे, और नहीं जी करेगा तो ना देवेंगे। ठीक है, वो तेरे भाई की कमाई कोनी रह रही पूरे। मन्ने ना बेरा था बेटी, अक भाई ये राज भतीजे थाणा छोड़ री बुआ ना जाना। तो छोड़ दे ने, बकस दो हमने। मर जा जाके किते कुआ झेर पांदा हो तने। ठीक है, तेरा खसम नहीं कमांदा हो ने, तो नू थोड़ी तू उड़े तोड़ेगी आण आण के बार बार। मन्ने नू लागे है, इब तो अक्कल लाग ही गई होगी। जे इब भी इंसानां की ढाल लिकड़ जे ने, तो भगवान बचावे इसी। तेरी सोच भी पैरां में ही रहेगी। इसकै अकल लाग जाएगी, कितनी सुना ली इसका। इसकै आज तक तो अकल कोन लागी, इब इसकै अकल लागेगी। ये ड्राम बिकवा दिए, क्यों नहीं एक दिन तुझे भी घाल के फेंक दूंगी। मन्ने तो घाल के फेंक ए देगी, भला हो थारा। सारे घर क्यां नै घाल के फेंक दे, वो बूढ़ड़ा कोनी घाल के फेंक्या जांदा कोई छापे भी। वो खा खा का हो रहा, तू सा माले पाड़ जू। पूजा, तू अपना ध्यान राखिए बेटी, ठीक सै? अर तेरे मामा ने कही थी ना बेटा, हाँ, जिब छोड़ के जाऊँ मैं तन्ने, ना जी तो मेरा भी कोनी करे था छोड़ के जाण में। ठीक है माँ। बस इबे उल्टी लेके जाऊँ। कोई बात ना माँ, तू अब बाबू का और तेरा ध्यान राखिए। मामा ने कह दी ना, मैं अच्छी दाऊँ पढ़ूंगी, और भाभी और बड़ी है, कह दिया तो कोई बात नहीं। ठीक। तू चिंता ना करिए। वो देख लेंगी ना, तन्ने को देगी बेटी सिखा दी, जाए तू। ठीक है, ध्यान से। ठीक है बेटा। पूजा, तू गई कोनी बुआ गेली, अड़े रहगी? ना भाई, माँ तो मन्ने आड़े छोड़ के गई है और मामा ने बुलाई हूँ पढ़ाई खातर, आड़े पढ़ूंगी। के बात, फूफा किमे कमांदा कोनी के? जो कदे बुआ आ जाए आड़े मुंह उठा के, कदे तै आड़े आ जाए, के बात? तेरा मामा का राज कोन चालदा आड़े, डिम्पल का चाले है, समझी? अरे एक बात और, अड़े नू ना सोचिए मालकिन है, नौकरानी बन के आई है तू, काम करे जाइए अड़े, पढ़ाई करूंगी, समझी? ठीक सै। इतना मर ले, आगे गेट पर खड़ी होगी। तेरे तै नू कहा था मैंने के बर्तन मांज दिए, तेरे पै मांजे कोनी गए? भाभी बस कल एडमिशन करवाने चली गई थी, ये मांज दूंगी। एडमिशन करवा लो थम, हमने खा लो पाड़ पाड़ के, और किमे काम तो रहा कोनी, हैं? ना तू मन्ने नू बता, किस चीज की कमी है थारे? तेरी माँ तीसरे दिन मुंह ठा के तो उरै आ जा है, इतना बोबा भर के जा है, जद भी कोनी भरा के थारा? भाभी, मामा ने कही थी, जद छोड़ गई। तो तेरा मामा की चाले है के इस घर में? थम न्यू तो देख लिया करो किसकी चाले है, कौन रहे है इस घर में, लेकिन ना, थारे तो दीदे मिच रहे हैं। ये भौंकेगी किमे? जी मैं तो ऐसा है या झाड़ू ही बजाऊं गेर के। अपने आप ने बेरा नहीं के सोचे हैं ये सारे के सारे। ना रोटी बनाई गई, ना कुछ। एडमिशन करवाने जा गए ये, इनके करवा दो एडमिशन। ये लांडे से कपड़े पहर के खड़े हो गए और ये संस्कार दे रखे इसकी माँ ने से ही। जे माँ किमे संस्कार देंदी ना, तो या चीज सिखांदी कि बेटा तेरी उम्र हो ली, ब्याह थे आगे तो ना अगले के घर घाल दे, लेकिन ना, तेरी माँ ने तो आड़े घालनी थी तू। भाभी, मेरे पापा बीमार रहे हैं, इस खातर छोड़ गई। तेरा बाप मरता क्यों नहीं वो? भाभी, न्यू क्यों बोले है? और क्यूकर बोलूं? जे वो मर जा ना, कम तै कम म्हारे सिर पर तै बला टल जा। वो तेरी माँ रांड किते बाहर जाके कमा खा ले। लेकिन ना, तमने तो म्हारा खून पीणा। ये सारा का सारा जो भी उरे है ना, बटोर के इनको हमने अपने घर ले जाके धरना है। फिर चली जाइए ब्याह के, सोने का ताज लगवा के अपने सिर पे। जाके बर्तन मांज ले, आड़े खड़ी हो जाएगी आके। मैं पढ़ाऊंगी इसने। देख, घर के काम में, खेत के काम में ना मैं डाकर रखूंगी दिन रात। इसकी माँ ने बेरा चाल जाएगा, क्यूकर भेजा करे मामा के। यो काम तो तुम दोनों भाइयां ने बढ़िया कर दिया, अपनी जिम्मेदारी समझण लाग गए, ना तो खेत में एकला लगा रहा करता। चलो, संभाल लो काम। कौन संभाल ले? म्हारे बस की कोनी खेत में काम करणा। अरे, नू करड़ा करड़ा क्यां तै बोल रहा है? के बात सै? करड़ा करड़ा तन्ने कोनी बेरा बाबू, वो छोरी क्यां तै बुलाई आड़े? पढ़ण खातर बुलाई सै, आड़े रह जाएगी। फिर के बात, उनके घर के दाणे खत्म हो गए, उड़े पढ़ ले रे। बेटा, तन्ने आच्छी ढाला बेरा सै, तेरा फूफा बीमार हो रहा सै, उड़े पे आप पढ़ाई ना कर पाती उड़े। तो बाबू, आड़े के गुरुकुल खुल रही है, तन्ने है नी अच्छा घर का ठीक सिस्टम चल रहा था, न्यारे पांचरे पौणे हुआ है। अरे भीड़ पड़ी में रिश्तेदार का काम आया करे बेटा। तो कै बार भीड़ पड़ेगी इनकी, हर चौथा दिन भीड़ पड़ी रहे है। अर रही बात, बिराणा गू म्हारे पे कोनी पाल्या जा, कह तो इसने भेज दिए आड़े तै, ना तो फिर बाबू देख ठीक नहीं रहेगी। बिराणा गू कोन्या, मेरी बेबे की छोरी सै, भाणजी लागे है मेरी। अच्छा। हाँ। तो कान खोल के एक बात सुन ले, मेरी माँ मरया पाछे या जमीन अर मकान म्हारे नाम सै, जो दो टूक खाणे हैं ना तो आराम तै खा ले, नहीं खेत में पड़ा रहा कर अपने। बहुत बढ़िया कहण लग रहा बेटा, किसे ने सही कही है, बुढ़ापे में बाप बाळकां के ऊपर बोझ हो जाया करे। आज तो हमने साबित कर दिया। बोझ तो तू अपनी करतूतां तै हो रहा बाबू। कदे तो तू बुआ ने बुला ले है, कदे भाणजी ने, के बात? अरे इब्बे के है, तड़के बेरा नी और कौन कौन आवेंगे, उनके परिवार के भी आण लाग जाएंगे इन हालात तै तो। अरे इनके सिवा अपणा सै कुण भाई? देख बेटा, या छोटी बात तो मान लो तम, इस छोरी की जिंदगी बन जाएगी, आड़े पढ़ण दो इसने। म्हारे बस की बात कोनी, इसने आड़े तै भेज दे कह तो। तो न्यू बता दे बाबू, तड़कै नै कोई ऊंच नीच होगी या छोरी किसे गेल उल्ट सीध बात होगी, इसका जिम्मेवार कौन बनेगा? अरे, इसे बाळक ना सै ये, संस्कार सैं इन बाळकां में। बाळक बिगड़ते हैं बार कोनी लाग्या करे। अरे, हंसाया का नाम कोनी, रुआया का हो जाया करे। अरे बाबू, घणा ज्योतिषी पाकण की जरूरत कोनी, आगे का तन्ने के बेरा के होगा अर के नहीं। पहले भाई देखे भाई, जो अपनी भाण के बारे में इसी बात कहण लाग रहे सो। हम भाई कोनी, समझे? ठीक सै बेटा। और खेत में जाके काम कर ले। जमाना ऐसा आ रहा है, भाई भाण के। रोटी ले आऊं? ना बेटा, खा ली, भर गया पेट। ठीक सै, बढ़िया बात तै भर गया। नुए भरेगा, काम में इसे करे। इब बतावेगा के खेलणा? भाभी और आगी ना मेरे पे छो करेगी, मन्ने काम करणा घणा ही। चाल लुक मिचाई खेलांगे। ठीक सै, तू छुप जा, मैं डाम दूँ। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात। सात और आठ। क्या सोचा थी तेरी माँ की हम तन्ने पढ़ावेंगे उरे, हैं? हम तन्ने सीधा ऊपर पहुंचा देंगे, पढ़ावां कोनी। बड़ी छाती पर रखी थी माँ ने, पकड़ के। खेल खत्म हो गया इसका। चल। इब न्यू बता, इसकी लाश ठिकाणे लगाणी है? लाग रही है ठिकाणे, पड़ी रहण दे। अपने अलावा आड़े कोई आता तो है नी, हैं? कोई ना देखे। चल, कुतड़े बिल्लड़े आप पाड़ के गेर देंगे इसने। चल। आजा। चलो। क्या हो गया? क्या हो गया था? मन्ने फोन दे। हेलो माँ। वाह भाई, खूब फर्ज निभाया तन्ने मामा होने का। क्यों है? इसी खातर बुलाई थी के तन्ने? इसी के गलती कर दी मन्ने? गलती कोनी, गलता कर रख्या तन्ने। ये छोरी तै पूछ, क्यूकर बची है या? अर जिद मेरे तै सारी बात बताई है, सारी बातां बेरा पाट लिया भाई, मारण खातर ना भेजी थी या। बेबे, तेरे बहम सै के? इसने तो मैं घर में इतनी आसी ढाल राखूं सूं, अपनी बेटी बना के, इसा तो हो ही ना सकता कुछ। हाय, के कहण लाग रही तेरी माँ? ठीक कहवै है मामा, भाभियां ने मेरे तै जान तै मारण की कोशिश करी है। ए, ए, झूठ क्यों बोले है तू? बुलवाऊं तेरे पे झूठी पेश। देख लिया बाबू, के कही थी तेरे ती? अरे देख, किसी बात करे है, जब हमने मारण की कोशिश करी होंदी तो आड़े खड़ी होंदी के? भाभी, मैं झूठ बोलूं हूँ? सही कहा करे बाबू, फिर आड़े तो कोनी झूठ बोलता होगा, इस तै ही पूछ लो। हाँ दादा, मेरी मम्मी ने मारण की कोशिश करी है। अरे, के सुणूं हूँ मैं? मन्ने के बेरा बाबू, मैं तो घर ना था। धमका दी होगी और के। धमकाण में और मारण में जमीन आसमान का फर्क होया करे बेटा। उस दिन के कही थी बाबू, खिलाया का नाम कोनी हो, रुआया का हो जाया करे। तन्ने देख लिया होगा आज। इसका मतलब या छोरी झूठ बोल रहा है? जम्मा झूठ बोला सरासर। अरे यो थारा खून, यो भी झूठ बोल रहा है के? यो तो इनकी फंटियां मार रहा है। देख्या नहीं सा भगवान का रूप, मैं इसका घट्टे में गुट्ठा दे दूं। तेरे दिना का गुट्ठा दे ले, इस बालक का क्यों गुट्ठा देवे? जो देख्या सै ना, वा ए बताई है। ए बुआ, रामायण ना करे, तेरी छोरी ने लेके जांदी रह आड़े तै। खबरदार है, इबे मेरा भाई बैठे है। एक काम कर, इसने और गेल ले जा, हमने जरूरत कोनी। हाँ, और कितनी बार इसके नाम का दी सोचती हो, इब इस घर पर सारी चौधर म्हारी चालेगी, ठीक है? क्या भरोसा रखा इसने हमें? क्या की चौधर है? के कहो तम? बता दे भाई इसने। जमीन किसके नाम पे सै, तमने बेरा है? म्हारे नाम पे सै। बहम सै थारे, मेरे नाम पे है जमीन। तेरे नाम पे? हाँ। तेरे नाम पे किस तरह? नू कही थी रे, मेरी माँ मरे पाछे थारे नाम करा दी। झूठ बोली थी मन्ने। झूठ? हाँ, अरे मेरी बेबे ने सलाह दी थी मेरे तै। हाँ। इनने थारे लक्षण पहला ही देख लिए थे। न्यू बोली, भाई, जमीन उनके नाम नहीं होनी चाहिए, ना तेरी बुढ़ापे में खराब माटी हो जाएगी। ना टुकटेर हो जाएगा, ढकना में हांडेगा, मखा चून घाली। और आज वो टेम आ गया था। बता दे भाई, हकीकत ना बने तो या बात तेरे गेल है। कति सही कह दी बेबे। हाँ, मने दिखे थी, अक मेरा भाई रे रे माटी हो जाएगी, भाभी तो गई। तो बुआ, गलती तो देख हो सके है। हाँ, हाँ, गलती कोनी बेटा, यो बहुत बड़ा गलता था, यो तो भगवान की दया तै बच पैर पकड़ लो। माफ कर दे, माफ। मेरे पायां का हाथ लगाने की जरूरत ना सै, खड़ी हो। और न्यू इसी औलाद की मन्ने जरूरत भी ना सै। और न्यू ए ना भेजी थी या, न्यू भेजी थी। अक तेरे फूफा की दवाई चाल्या करदी, इस घर का खर्चा कोन पाट्या करदा। इस मेरे भाई ने कही थी, अक बेबे, भाणजी ने उरे भेज दिए, मैं पढ़ाऊं लिखाऊंगा। और भाणजी नहीं, मेरी बेटी है या, और उसी बेटी का गेल है थमने यो हाल करया। वाह बहू, वाह, थमने सलाम है। बुआ, होगी गलती, माफ कर दो बाबू हमने, आगे तै किमे भी कोनी करे। हाँ। तम चाहे बुआ ने भी उरे ही राख लो, हमने कोई दिक्कत कोनी। और के, बुआ और फूफा भी आड़े रह जाएंगे। आगे तै गलती करने की गुंजाइश ना छोड़ूं मैं, इस घर में तमने रहण ना दूं। चुपचाप लेड़े तै लिकड़ जाओ। बाबू, हम कित जावांगे? जाएंगे? अरे मेरे लखै कित जाओ और कित मरो, इसी औलाद की मन्ने जरूरत ना सै। आज के बाद या मेरी बेटी है और आड़े रहेगी, और तम नहीं। बाबू। तो हम कित जावांगे बाबू, किसी बात करण लाग रहे तम? कौन हम तेरे? ठिकाना हुआ बाबू। और इसके बारे में तो सोच बाबू, इसने कड़े राखेंगे? यो मेरे धोरै रहेगा, पर तम नहीं। तो हम भी तो रह सके ना, माफ कर दे। काम कर रख्या तमने आड़े छोड़ण जोगा? इस तै पहला मैं धक्के मारूं, इस घर तै लिकड़ जाओ। बाबू, आगे तै कोई भी गलती चल जा दे। चल। बेबे। गलती होगी मेरे तै। ना भाई। औलाद पछाणन में गलती होगी बेबे। तेरे तै गलती कोनी, या गलती के बेरा मैं करके जा रही हूँ। मैं छोरी नै छोड़ गई उरै। तन्नै तो सुणी राह टूक मिल्या करता, अर छोड़ के गई उस दिन भी। या छोरी आड़ै रहेगी, इसकी परवरिश मैं करूंगा, मैं पढ़ाऊंगा, मैं लिखाऊंगा इसनै। भाई, मैं जाऊं मेरे घरां, तड़कै लोग न्यू कह देंगे, बहू बेटा काढ दिए अर भाण अर जीजा बसा लिए। ना ए, आड़ै रहिए, वो घर तेरा भी तो है। ना भाई, मैं ना रह सकती। बेटा, चाल, लिया भाई बहू बेटियां नै, वही सेवा करेंगे बुढ़ापा में। मैं कद्दे भी ना ल्याऊं बेबे। जिंदगी में तेरी सारी बात मानी है, पर या बात ना मानूं, मन्नै मजबूर मतना करै। मेरे भाई का है, इसकी रोटी कौन पोवैगा? आ जाओ। यार, रही रे। आपां ल्यावां। ठीक। आपां बुला के ल्यावां। अच्छा।